अखंड मंडलाकारं व्यापतनं चराचरम। अखंड मंडलाकारं व्यापतनं चराचरम। तत्पदं दास्येन तस्मै श्री गुरुवे नमः। अज्ञान तिमिराध्यास ज्ञान जनम सलाख्या। चक्षुर्नित्यं तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर् साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। यहाँ से बल्टिया कटा, हेलो, यहाँ बल्टिया कटा, यहाँ बल्टिया कटा और वहां से उठा तू, इधर बैठिए। वहां से चटाई, चटाई को लंबे लंबे बिछाइए, सब बैठे, चप्पल वहां से हटाइए, पानी फैले की उधर गिरा था तुम लेकर और ये करने करा। चलिए अब प्रथम भजन की ओर चलते हैं। हर भोला हर भोला हर शिवा हर शिवा हर हर। हर भोला हर भोला हर शिवा हर शिवा हर हर। स्टेज में लागत है वहां से। हर भोला हर भोला हर शिवा हर शिवा हर शिवा। हर भोला हर भोला हर शिवा हर शिवा हर हर। हर भोला हर भोला हर शिवा हर शिवा हर शिवा। हर भोला हर हर शिवा हर शिवा हर हर। भोला हरा भोला हर शिव हरा शिवा। हर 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 भोला हरा भोला। हर भोला हरा भोला हर शिव हरा शिवा। हर भोला हरा भोला हर शिव हरा शिवा हर हर। चलिए अब हम लोग दूसरा भजन जागा जागा महादेव। आइए कोई आप लोग जागा जागा महादेव के लिए कोई भी आइएगा? कोई आइए ना, कोई यहीं के आइए, कोई आइए। किताब है? अरे क्या दिक्कत है बोला ना, साहब कर लो व्यवस्था। आइएगा। कितना सुंदर बोला है साला, एकदम ऐसे बोले। आप लोग कोई नहीं, आप लोग कोई नहीं गाइएगा जागा जागा महादेव। भाई ठीक तो है, कोई जगह जगह कहाँ कमी है? अभी तो जगह हमारे पास आओ है। जागा जागा महादेव हो जागा दा महादेव। जागा जागा महादेव हो जागा दा महादेव। बाबा और मैं कौन सा डॉक्टर? जागा महादेव हो जागा दा महादेव। महादेव ज्ञानी महादेव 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 हो जागा दा महादेव। लागल तुम कहाँ ले जगह महादेव हो जगदा महादेव। महादेव महादेव हो जगदा महादेव। महादेव महादेव हो जगदा महादेव। रामानुज से शुरू कहा है कि दू गो भजन अपने से गाइए ना तो बढ़िया से जानकारी हो। लीलावती देवी ने सब थोड़ा सा और बढ़िया है। जोर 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 लीलावती अभी मेरा के नाम काहे लीलावती। खाली सब हमारे सब प्रार्थना उतना ही और ई सब सारा बोलेंगे। आपने से कहले कि शॉर्ट करो भैया, आपने से तो नहीं वो बार तो ठीक है, लेकिन वो अपना पैसा वहाँ से उतारिए। लिखल नहीं था, ऐसा मत कर चीज लिखल नहीं था दोबारा। मथिया में रखा बल्टिया में। बाहर उ सब सब कहाँ के सब असीन खड़ा थी। उ सब उ सब कहे ना आई थी। आय? कहे आर्या बंधन लगल है, ऐसी लगल है। तो लइकवा ले लाथी से लगाई नैहर का हिया लइकवा ले लाथी से लाओ। पूरा it के जोड़ दिए, पूरा it के। ससुराल में। सास के भैया पता कर रहे नहीं है ससुराल। चालू कर दे। ना हम लगले कि कोई उन्हीं के कहत थी। लगे थे कुकुरमा नहीं हरे। भागल चले। ए, चालू कर दे। ये चलते कहते भागल चले। यानी अथी मायका में बोल रहे वो सुनते। माइक आवे तने जरा सब खानी के हम चालू कर। अंदर छुपा देती है, मतलब यहाँ ला देती है। बनारो मारियन भैया। आय सीखे बोला ला तू। नफीस कहती बनारो मारियन। ना मार के फिर पैसा लगते। सामने हाथी से लगी पहले मांगने के लिए है। सामने वाले थी कहला दुनिया तक खावे ला लेके दुनिया कहां जाती हम कहां इससे। हाँ, अभी जा रहे थे, एक लाइन से नहीं देख रहे थे। जरा जल्दी, हमने कहा कि चलते उतरे वो। बड़ी चाची अभी ना जरा जा रहे थे। यहाँ के यहीं। तो हो गई। अच्छा। हम लोग सोच रहे थे उतरे जा रहे हैं। मांग रहे हैं, मांग रहे हैं। हाजी साहब। पिताजी में जाती। पिताजी में जाती कि पति जी में जाती से कौन जाने। हेलो hello hello check hello. अब लेवल उठाइए भैया, मशीन से लेवल उठा दीजिए पूरा बॉक्स के सेटअप पे के। ना तुम्हें चार बार बदल दो का। चल हो कहाँ हो? Hello hello picture से problem. Hello check hello hello. चलिए जैसे लेके बन के दाते और हम प्लास्टिक के मंगवाएंगे। लेला गो चरो मंगेला का। पंख वाला ने पापर लग गई। मिक्सर से प्रॉब्लम है रामानुज। हेलो। रहना नहीं और बंद रखा। आइए अब भजन की कड़ी को आगे बढ़ाते हुए आप लोग आइए, आप लोग भी आइए। एक बार आकर देखिए किसी चर्चा में होता का है। गाली सिखावल जाता है कि मारे सिखावल जाता है। आइएगा तब ना समझ में आएगा। सभी लोग आइए। आप लोग आपका बंसी से कौन है नया जो आई मन तक बुलवाइए ना भजन के लिए बुलाइए। भौरा से आइए, कोई भौरा से भजन के लिए। आइए कोई भी आइए ना भजन के लिए, आइए कोई भी। अच्छा ये बाघा कोला से आइए कोई, आइए भेजिए भेजिए आइए। आइए। शिव गुरु के चरणों में प्रणाम कर रहा हूँ। नीलम दीदी, हरेंद्र भैया के चरणों में कुर्सियाँ ले आओ सबसे बढ़िया, आराम से प्रणाम बैठो। स्वीकार करो महादेव, स्वीकार। धरती माता के चरणों में प्रणाम और सटा ला मैं। प्रणाम के स्वीकार करो महादेव, स्वीकार। भैया दीदी के चरणों में प्रणाम कर रहा हूँ, प्रणाम के स्वीकार करो महादेव, स्वीकार। काम है के ए मनोज। अरे तोहरो भरोसा शिव गुरु वाली तोहर कटारिया। चलिए अब भजन की कड़ी को अभी आगे बढ़ाते हैं। आइए ना, आइए। आइए संजू दीदी आएंगे, आइए आइए जल्दी। सुंदर भाव से बैठे हो दीदी आ रहे हैं। दोसर माइक पहले बदल रहा हूँ। हेलो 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 दीदी है और मेरा है जाही बनावा दीदी है घर मेरा है जाही बनावा जगह लगाओ मुखवा जगह। मनावई थी। हेलो, चलिए दो चार को दीदी घोरनिया पकड़ के बैठल हथी, खड़ा हथी का घोरनिया कोई कवड़ के लेके भाग जेती भाई, आई छौड़ा के लेके जाइत हथी अंदर, बता बता। पानिया आवत है। चलिए अब भजन की ही कड़ी को आगे बढ़ाते हुए अभी फिलहाल भजन ही चल देगा, कोई लोग जुट जाएंगे चर्चा के माध्यम से, फिर समझाया जाएगा, बताया जाएगा। आइए आइए, कविता दीदी कहाँ, भावराज आइए। टोपी कहाँ करवा, टोपिया पहन, कोपिया में टोपिया में खाई। ए रमनु, ए रमनु निकाल गलो। चलिए पोलोथीनियम करला सोची थी। हेलो, अब तोरा के हमरा संभावे गुरु नमः, संभावे गुरु, संभावे गुरु नमः। नाम लागे शिव गुरु घर माया गना से मनवा लगा सोया हो राम, मनवा लगा सोया हो राम। सोया राम। राम। गवा गवा तू ले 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 ले। एक मनवा करे शिव गुरु तोहर संग जाई, ऐसे तोहरे चरनिया लगतई आई हो राम। है।